राखजो, जिंदगी में प्राण त्याग दीजो, मरणो कबूल कर दीजो, पण अणो देवियों ने कदी गाली गलौज और मारपीट नी करनी। भक्ति, भजन व प्रवचन के अद्भुत ज्ञान की बातें सुनने के लिए सब्सक्राइब करें सोनू महाराज जी के यूट्यूब चैनल को और सबसे पहले वीडियो देखने के लिए बेल आइकन पर क्लिक करें। राखजो, जिंदगी में प्राण त्याग दीजो, मरणो कबूल कर दीजो, पण अणो देवियों ने कदी गाली गलौज और मारपीट नी करनी। जो सच्चा पति होता है ना, कभी भी अपनी पत्नी को, लक्ष्मी को गाली गलौज नहीं करता। एक ध्यान रखना, जो सच्चा मर्द होता है तो। और आपने महाभारत का कथन सुना होगा कि समय समय बलवान है ना मनुष्य बलवान, काहे बेकाबू अर्जुन लूटियो वही धनुष वही बाण। अर्जुन रे हामी गोपियां ने लूट लेगा काबा, पण वो बाण नी चलाए क्योंकि सामने स्त्रियां थी। वो कहतो एक बाण में पूरा ब्रह्मांड ने खत्म करनी ताकत राखूं, पण लुगाई माथे मैं बाण नी चलाऊं। क्षत्रिय वो ही होता, हम राजपूत है साहब, हमारा वंश राजपूतों का है, तो हम कैसे हाथ उठा सकते हैं, कैसे इन देवियों को गाली गलौज कर सकते हैं? राजपूतों ने हमेशा स्त्रियों का मान सम्मान किया है, अपमान नहीं किया साहब, रक्षा की है। तो आप सबसे निवेदन है कि कदीस मतलब आप अपनी पत्नी को गाली गलौज मत करो, अपशब्दों का प्रयोग मत करो, मारपीट मत करो। कई लोग बड़े गंदे होते हैं, मारपीट करते हैं, गाली गलौज करते हैं। एक पर घर की लड़की आती है ना, उसको एक ही सपना होता है कि कम से कम मेरा पति मेरी मन की बात सुन ले, बस दूजो नी हुणी तो। अपने देसी भाषा में कहावत है नी कि दूजो काई लो, काई के, चांद रो काई केवे, चांद बड़ो रे तो तारो काई केवे, बोलो, चांद बड़ो रे तो तारों से क्या काम? तारा परिवार हो गयो, चांद कुण? उनो पति हो गयो। अगर उनो पति विने कहणा में है, तो पछे दूजो परिवार चाहे कितो ही कष्ट दे, विने दुख नी लागे, क्योंकि वा मन री बात आपरे पति ने कह दे, विनो जीव हलको पड़ जावे। लो, आ जाओ भाई, आ जाओ, स्टाफ से प्रार्थना, आ जाओ। राधे राधे, जय श्री कृष्ण। कितनी बढ़िया पुकार महाराज। संतों के सामने जाओ तो कोई दूसरी चीज मत मांगो। गुरु महाराज कने शिष्य जावे और जाइन के गुरुदेव, मारो तो जीवन सुधार दो बस, मारे दूजू की नी चीजे, धन चीजे नी। चेलो केवे नी, भक्ति रो दान दाता देवजो, गुरु मारा देवो रा देवा, जन्म धार में बिसरू नी, करूँ मैं सर चरणों री सेवा। हे दाता, मारो तो जीवन बदलनो बस, मने दूजू की नी चीजे। तो पहली पुकार कई करे के लख 84 घणो दुख पायो दाता, धर धर पशु अवतारो, अरे भूख त्रास सही बहु तेरी, ओ दुख परो निवारो। हे गुरुदेव, 84 लाख योनि में कदी पशु बणियो, कदी कुत्तो बणियो, कदी ढांडो बणियो। और मैं जो जटे बांधन जातो मालिक, सोमरा आवतो जणे पाणी पावतो, नी तो मारी इच्छा हूँ मैं कदी पाणी नी पी सक्यो। मारी इच्छा हूँ मैं पराधीन हो गया, स्वाधीन नहीं हूँ। मने बांधन जातो, पाछो आवतो, खोलता जणे मने चारो मिलतो, नेकतो तो खातो, नी तो ऊबो ऊबो देखतो। हे गुरुदेव, मैं आज इन स्टेशन में तू निकलियोड़ो, मने ओ पाछो इन जीवन में नी जावणो। और चेलो बहुत अच्छी पुकार करे महाराज, के गुरु बिना सहाय करे कुण जीव री, कि मैं सुणियो हूँ, मैं वेद पुराणों में पढ़ियो हूँ, मैं शास्त्र में पढ़ियो हूँ कि गुरु बिना सहाय करे कुण जीव री, तीर्थ फिरलो हजारों, वैकुंठ हूँ पासा फेरिया, तो सुखदेव नारद प्यारो, गुरु दाता मारो अब करो जन्म सुधारो। सुखदेव जी महाराज व्यास जी रा बेटा हैं, उन्होंने भी गुरु महाराज नी था, तो उन्होंने वैकुंठ धाम हूँ पाछो आणो पड़ियो महाराज धरती माथे। और राजा जनक कनु दीक्षा लेणी पड़ी, तब जाके उन्होंरो कल्याण हुओ। नारद जी महाराज ब्रह्मा जी रा मानस पुत्र, जदी भी स्वर्ग लोक जाता, जठे बैठता, पाछा उठता, तो नारद जी जठे उठता, जठे महाराज इंद्र भगवान गाय रो गोबर मंगाईने वठे लीपणो करावता। तो नारद जी ने गुस्सो आ जातो कि सब देवता बैठे वठे लीपणो नी करावो और मैं बैठूं जठे चौको क्यों दिरावो? कि नारद जी नाराज मत रीजो, आप ब्रह्मा जी रा पुत्र हो, आपरे हामी बोलणी मोरी हिम्मत नी है, परंतु आप नुगरा हो और जठे नुगरो बैठे वा जगह अपवित्र हो जाया करे, इने वास्ते मने चौको दिराणो पड़े, जगह ने पवित्र करनी पड़े। नारद जी को आघात लगा और पाछा आया, कालू कीर कनु दीक्षा लेणी पड़ी और आपरो जीवन नो कल्याण करनो पड़ियो। बहुत ही सुंदर बात लिखी कि गुरु बिना ध्यान ज्ञान सब फोकट, खोटो नेम आचारो, पति बिन शोभा है किण तरिया की, विधवा में कई श्रृंगारो। एक विधवा स्त्री रेवे, अगर पति नी है और अगर वा श्रृंगार करे तो कितो भूंडो लागे, कितो दोरो लागे, लागे कि नी लागे? कोई भी तानो मार दे, तू किण लारे गहणो पहर रही है, किण लागे श्रृंगार कर रही है, तेरा पति नहीं है। तो जैसे विधवा स्त्री श्रृंगार करती है तो दूषित होती है, उसी प्रकार नुगरा अगर ज्ञान चर्चा करता है, धूप करता है, यज्ञ करता है, हवन करता है, जप करता है, तप करता है, सारा दूषित हो जाता है। पछे देखो अंत रे माने कई पुकारे कि आप गुरु सा पर उपकारी, सत वाली राय बतावो, अरे राम मिलन री राय बतावो, मारो मेटो भरम अंधारो। हे गुरुदाता, मने रामजी री मिलन री राह चीजे, मने दूजू की नी चीजे। कोई सत्संग चल री महाराज, बड़ा आनंद आ रहा था। सत्संग रे माने तीन प्रकार रा लोग आवे, कनिष्ठ, मध्यम और उत्तम। कनिष्ठ केड़ो रेवे? बळबळतो तवो रे नी, ऊनो ऊनो तवो, ई तवा जेड़ो रेवे। अब ऊना ऊना तवा माथे पाणी रो सोंटो पड़तोड़ो दिखे, पण गियो कटे? थोई काले छोरा ऊनो पाणी करजो, ऊनो तवो करजो, पछे नोकजो एक सोंटो पड़ी जको दिखी, वो गियो कटे ठा ई कोनी। हाथ मत मेलजो बेटा बळबळता माथे, अनी तो प्रैक्टिस कर लो। अब पड़े जको दिखे, गियो कटे ठा ई कोनी। उणीज प्रकार वी तवा जेड़ो आदमी रेवे, कितो ही ज्ञान सुणाय लो, कितो ही ज्ञान सुणाओ, आवे जको दिखे, पण थोड़ी देर 1 सेकंड बाद में पूछो, महाराज काई कियो, ठा ई कोनी। बीने तो जीव पसियोड़ो पांच वाणी केणे रे, केणे मैं धुआं काढूं। बीने तो बीड़ी री ठूंठिया में अटक्योड़ो जीव। मजाक नी करूं, इतनी लंबी टेम रे माने पांच वाणी करूं, लोग रियो घणा बोले मारे माथे। कैसा पांच वाणी पछे ज्ञान चर्चा, थारे कोई फेरा चुके काई देण है? देण काई है, थारे प्रॉब्लम काई है? अरे राम जी रा, मैं तो ठीक है, अपना टाइम देखन करूं, नी तो मैं पांच वाणी में तो पूरी रात निकाल दूं मैं। एक वाणी लारे 2-2 घंटा चाहिए महाराज। पण वेणा पारखू होणा सामी तो आनंद आवे महाराज, है नी? नहीं तो कोई मतलब नहीं है। पण तो भी मुझे अच्छा लग रहा है कि आप लोग शांति से बैठे हो, बच्चे भी परेशान नहीं कर रहे हैं, कोई भी परेशान नहीं कर रहे, मोरो जीव राजी रेवे कि भाई मैं सही जगह आया। आपरे गांव में तीजी बार आई गो मैं, कितनी बार? तीन बार आ चुका हूँ और एक बार वापस आऊंगा कभी न कभी, क्योंकि चार बार तो पूरा करना ही पड़ेगा। कोई न कोई तो बिरला होगा, तो बुलाएंगे मुझे। तो महाराज गुरुदेव ने कह्यो कि मने भगवान हूँ मिलने रो रास्तो बता दो। तो दूजो आवे मध्यम, जो फूल जेड़ो रे, फूल माथे पाणी रो सोंटो कितनी देर रुके? जितनी देर हवा रो झोंको नी आवे। अन जैसे ही हवा रो झोंको आयो, वही उड़ गो। वो हवा रो झोंको क्यों? अटे बढ़िया ज्ञान चर्चा सुणो, अन बाहर जान के क्या निकाल सिगरेट। ले अटे हुणियो जको बापड़ा ने धुआं कढाने बुलाई दियो। आ देण है महाराज, समझ में आ रही कि नहीं आ रही है? ये प्रॉब्लम है। कोई साधना करना चाहता है, अठीन तो क्या मंदिर जाऊं, अन के ले मिर्ची वड़ो खाई ले। अब मन लागोड़ो महादेव जी में, अने वो मिर्ची वड़ो खवा दियो जको ओ देण कीधी। मतलब कोई जाना चाहता है, परंतु कोई जाने देता नहीं है। लास्ट रे माने गुरुदेव ने देखो तो सत्संग चल रही, बड़ा आनंद आ रहा था। कोई बाई जी ऊभा रिया नाचण लागा, पण था ससुराल वहां पे हावरा रे मायने। अब हावरा में तो घूंघटो काढणो ही पड़े महाराज, आपणे जो बूढ़िया नियम बणा दियो। आप सबने ठा है, वो घूंघट प्रथा कदी चालू री, बता सको कोई? कदी चालू री? ए रात रा फेरा कदी चालू विया, कोई बता सको? नहीं तो ब्याव तो सब दिन रा वेता था। और रात रा भजन कदी चालू विया, बता सको आप? बस रसगुल्ला कटे सोखा वणिया ओ बता सको। महाराज, आपो कटे जीमण वास्ते जावो ने, इतो हिड़कियो हुजियोड़ो रेवे, जान थाली लेन बैठ के रसगुल्ला के पांच मेल तू तो। अन खाई कितो सा? एक। सबूं बड़ी बीमारी कांई के बेटो रसगुल्ला वाळो पासो नी आयो तो? एड़ी करे वाल्टी बोंध दे गळा में, धापे जणे वाल्टी पास दे दीजे। पण मारा भाई हड़कियो मती हुजा, जूठा मत छोड़, जूठा घणो छोड़े साहब, जूठो छोड़े ने आत्मा बळे। एक दिन रे माने आपणा देश में 300 करोड़ रुपया रो खाणो जूठो छोड़े छे महाराज। 1-2 रुपया नहीं, 300 करोड़ रुपया पर डे लोग जूठा छोड़ के चले जाते हैं। और जूठो छोड़नो कितो बड़ो पाप लगे ठा है, जिनी कोई कल्पना नी सको, इतो बड़ो पाप लाग्या करे, पण तो ही लोग जूठो छोड़ दे। जीव ठोणे नी है कुल मिलान। अब महाराज वा बाई I, वा नाचण लागी। अरे नाची तो इण तरीका हूँ नाची महाराज, नशो होणो जरूरी है, नशा होणा जरूरी है, नशा बिना काम नहीं चलता। एक ध्यान राखजो, कोई भी आदमी देखजो, दारूड़ियो देखजो थे, मजाक नहीं करूं, जाओ तो अंदर पहले तो के मारा हाथ पग घणा दुखे रे, मारे तो हरदा नी पड़े, अने दारू रो ठेको खुलो मिलियो रे, तो महाराज के है नी, I am ready. क्या एनर्जी मिल गई यार उसको, क्योंकि विने मंदिर खुलो मिल गो। भगवान शिव रो मंदिर खुलो, विने कोई लेन देणो नहीं है। वो मंदिर बंद नहीं रहे, वो मंदिर बंद रही तो करम फूट गा महाराज। ये समस्या है। अब महाराज वा नाची, विने तो भक्ति रो नशो चढ़ियोड़ो महाराज, विने काई लेन देणो, हावरो पीर काई लेन देणो। अब वो नाची नाची इण तरीके हूँ नाची बा कि विने ओढ़ण ओढ़ण जको पड़ियो नीचो, वा उगाड़े माथे रेगी। और जैसे ही उगाड़े माथे री, विने ससुर जी वटे बैठा, वे ओळख ली कि राम राम राम, आ तो मारे भवरिया री बू है पौन की। आ अटे काई करे, कोई पौनी बाई तो नी हो, कोई रोंदला पसे। जैसी वो नाची महाराज, बा ने इतो गुस्सो आई गयो कि राम राम उगाड़े माथे नाचे, गेली वेगी, पागल रेगी, जिते कटे बकल ढीलो जको वो ही खुलियो, विकरिया बाल। पण वो तो धुन धुन होती है महाराज, विने काई ठा ओढ़ण ओढ़ण है कि नी है, तो ही तो भक्ति रेवे, तो रेवे भक्ति, ठा नी रेणी चीजे मैं काई कर रही हूँ, तो भक्ति होवे महाराज। अबे भगवान री कृपा री, बा ने घणो गुस्सो है, पण बा बोलिए ज कोनी। एक ध्यान राखजो कि कोई भी माता बहन जब सत्संग में नाचती है ना, तो लोग काई कहे, या तो बावली रियोड़ी है। मजाक नहीं कर रहा हूँ, विने बावली घोषित कर दे, पागल घोषित कर दे, के आ तो वेंडी वेगी। अन देखजो, कोई भी माता बहन जब डीजे पे नाचती है ना, तो काई के, वाह क्या स्टाइल है, ये थारा पल्ला लेवे थारा। गांव रो मोनीजीड़ो पंच, अने अबार बोलूं मारी बीदणी है, तो मारो तो नाक बढ़े। घर री मां डाकण केवे कोण। और जैसी वा नीचे बैठी, गुरु महाराज पूछ्यो, बेटा सत्संग कैसी लगी? कि गुरुजी बहुत अच्छी, बहुत अच्छी, बहुत अच्छी। तो बता बेटा, थारी उम्र कितनी री? के गुरुदेव, मारी उम्र 16 साल। डोकरो के आ तो भूली, इनी उम्र तो 27-28 साल है। आ तो नाची जको उम्र ही भूली। पछे के थारा पतिदेव कितनी साल रा? मारा पतिदेव 8 साल रा। डोकरी क्यो रे भोरो ठोणे नी है, आगे पाछी रेगी। पछे क्यो थारा हाउजी कितनी साल रा? मारा हाउजी 3 साल रा। हमें डोकरो के इनी पागल ने कुण राखे घर में? पछे के थारा ससुर जी? के मारा होरा बा जलमिया हीज कोनी। डोकरो के पाइप थोड़ो हो बाईपास में, जलमियो हीज कोनी। जीवता आदमी रो बेटो राशन में नोम कटा दियो, क्यों मेटर से तोड़ावणो। अबे महाराज इत्तो गुस्सो आयो बा ने, बा गिया घरे कि मारे एड़ा भजन ही नी सुणना, एड़ी कथा ही नी सुणनी। गिया घरे अने हेंग पाड़िया सुकाई दिया। आटो है तो ढोळ दियो, ओडी भिकोर दी, गुदड़ा फेंक दिया, अरे वा दही री हांडी माथा में फोड़ ने डोकरो मेकअप करियोड़ो। जिते के वा डोकरी आई रे, मारा पति देव, मारा प्रभु, ओ काई वे गयो? के जो नी रियो, वो आज मने वे चुको है। आज मने वे गयो। के काई? के केतो थारी बीदणी घर में रेवे, अने के पछे मैं रहूं, एक म्यान में दो तलवार नी खटे। जणे क्यो काई करियो मारी बीदणी? के आ बीदणी नी हो, बीदणो है, झूठ। एक नंबर री झूठ लिया। आज पकड़ीज गी, थने ठा ई कोनी। जिते वा बच्ची आई अने क्यो, पापा, मारे जीवन काल में अगर एक भी झूठ बोली रहूं तो मारी जबान में कीड़ा पड़ जो। मैं कदी झूठ नी बोली पापा। जिते वा डोकरी क्यो कि हाँ, मने ठा है, आ बीदणी कदी झूठ नी बोले। अन थाने एड़ी कोई शंका? के शंका नी, मारी कानड़ हूँ सुणियो। अरे आ नाची, इनो ओढ़णो नीचो पड़ियो, कोई बात नी, इनो बक्कल टूट गो, कोई बात नी। इने गुरु महाराज उम्र पूछी, जणे क्यो मारी उम्र 16 साल है। और इनो बींद 32 साल रो, के 8 साल रो। आ डोकरी 60 साल की, तू के 1.5 फुट की, 3 साल की। और अटे 1 2 3 I am free। अपन तो पूरा ही काट दियो, नष्ट कर दियो पूरो ही। जणे वा डोकरी कियो कि आ थोरी बीदणी झूठ कदी नी बोली। अरे इनी गुरुदेव री दीक्षा लियो ने 16 वर्ष हुआ। 16 साल वे गया ने गुरुदेव रे माथे हाथ धरायो ने गुरु मंत्र लियो ने 16 वर्ष विया और थारा बेटा ने आ आए अने भक्ति में जीव लगायो, रोज भजनों में ले जावती, हाका करन ले जावती, लड़ीजन ले जावती, धीरे धीरे थारा बेटा रो मन भक्ति में पटक दियो और इन बलियारी है कि थारा बेटा ने कई गंदी चीजों आगो कर दियो और 8 साल विया इन्हें गुरु महाराज रा माथे हाथ दिराई दिया और दीक्षा दिराई दी। और डोकरी के मैं पूरा गांव ने नी धारती, जो 3 साल वे गया मने ही माला पहराई दी और 3 साल वे गया मने ही दीक्षा दिराई दी। और थां तो वगरनाथ रो बळद हाल है जूझ फिरो। वो वगरनाथ रो बळद कियो है? वो मन है। ए मनवा थने किण विध के समझाऊं? अरे घोड़ो हो तो लगाम लगाऊं, ऊपर जीण कसाऊं, हो असवार थारे ऊपर बैठूं, चाबुक दे समझाऊं, मनवा थने किण विध के समझाऊं। हाथी हो तो जंजीर लगाऊं, चारूं पैर बंधाऊं, होय महावत थारे ऊपर बैठूं और आंगस दे समझाऊं, मनवा थने किण विध के समझाऊं। एक लाइफ में ध्यान रखना महाराज, जब तक जीवन में गुरु नहीं है, आपका जीवन शुरू नहीं है। वेद पुराणों में कहीं आपका लेख नहीं मिलेगा, कहीं नहीं है। गुरु बिना सब मिथ्या माना गया है, इसलिए ध्यान रखे, गुरु होना जरूरी है।